अरेस्ट करेंगे तुम बैग रे ब्राउन सुगर मिली माने तुम निशा कारबार कर तुमको अरेस्ट करी नहीं इंस्पेक्टर सब किस अमृत मानसी का पुओ मुझे सब कम कर भावी पार्थ केमी जाना मोर आवश्यक नहीं जिनिस तुम बैग रे मिली माने तुमको अरेस्ट करने को बाध्य इंस्पेक्टर मो कथा को विश्वास करतु मु किसी भूल करनी किए चल बस बसाई देवा सब प्लान करी से सब फालतू कथा शुणा मो पाखे समय नहीं जहाँ कहवा कथा अटे कहे मो कम मत करने को दियो कौन है बाबू भूल किए चल बस बसाई देती बिना दोषर मत बलिश नहीं हाँ मत जेल पे नहीं नहीं क्या ये बाबू बहुत भल से केवे भी एमती काम कर पारबनी छाड़ी दिंतु बाबू मुझे तुम गण धरुची चुप कर এইটা তোমার গড় নেই যে গড় ধরি দিলে ছাড়ি দিবি কনস্টেবল অ্যারেস্ট तुम जदि जेल गले मुझे केमती रही केमती बचेबी मु अन्याय करी भूल भगवान सब देखुं मत निश्चय न्याय मिल कि तू कड़े बोली तू ये थू मत शीघ्र तुमको फेरी आसबि नहीं बाबू मत जाने जाऊनी मु तुम बिना बचे पारि मु बचे पारि मु भी तो बिना बचे पारि बुल मु बचे पारि बाबू भल पाई कथा देल ठिकणा छाड़ी गले मरी जीवी तुमरी बिना अपवाद सहिया बची पारेना अपवाद सहिया बची पारेना मन प्राण मोर सब तुमर जीवन तुम्हें मोर सपन तुम्हें मोर जीवन तुम्हें मोर सपन तुम्हें मोर जीवन तुम्हें मोर सपन तुम्हें मोर तेणु मुझे अरेस्ट कर थाना को अनुभव गोटे भगवान भाई मनीष से भूल करेंगे से कथा मुझे विश्वास करें आप मिछ कहते उचित प्रमाण पाई मुझे अरेस्ट करुच्ची मो ड्यूटी मत करने को दियो बाबू सतीश बेटा जहाँ कहते कौन कथा सत नहीं हल बाबू जाओ मुझे कथा विश्वास करें आप लुह वो देखिपारि अरे बाबू मो छाती फाटी जाऊँगी बाबू तमरी जगह मुझे चली
नहीं सातो सब इंस्पेक्टर ताको जगह मते अरेस्ट कर नहीं सातो ओहो एटी की पास चलती कनेस्टेबल नहीं चल ताको সময় কেমিতি আজি বদলি গলা বিরাট সে তাকু দোষী সজেই দেলা সময় কেমিতি আজি বদলি গলা বিনা দোষে তাকু দোষী সজেই দেলা কাহার তো কিছু দোষ করি নথিলা নিষ্ঠুর রহিব কাই দাও সাধিলা নিষ্ঠুর রহিব কাই দাও সাধিলা কাহারি তালরে কাহারি তালরে আজ সিয়ে ফসলা এমিতি এমিতিলা এমিতি কেমিতিলা কেমিতিলা প্রিয়তমার ডাকে হাত ঠাই আখিরু তাহার লুহ যায় ঝরি হো সপন তার গলা সরি একা একা সিয়ে মরিব চুরি এতে বড় ছোট সতে কেমিতি হেলা প্রেম মন্দির তার উজাড়ি দেলা সবু আশা তার সবু আশা তার দিবৌড়ি গলা এমিতি কেমিতি হেলা এমিতি কেমিতি হেলা কেমিতি হেলা
ଫୁଲ ତୁ କାନ୍ଦନା ତୁ ଯେମିତି କାନ୍ଦୁଛୁ ତୋ ଆଖିରେ ଯେତିକି ଲୁହ ବାହାରୁଛି ନା ସତରେ ଫୁଲ ବନ୍ୟା ହେଇଛି ବୋଲ କେମିତି ଲୁହ ଝରୁଛି ଏଇଟାକୁ ଜମିରେ ମଡ଼େଇ ଦେଲେ 5 ଏକର ଧାନ ଚାଷ ହବ ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ମୋର ବାବୁର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ତମେ ତାକୁ ବସେଇ ଦେଇଛ ଓ ତମେ ଓ ତୋ ବାବା ଫସାଇ ଦେଇଛି କାହିଁକି ଜାଣିଛୁ ତୋତେ ପାଇବ ବଏ ତୋ ବାବୁକୁ ଜାଣି ଶୁଣି ଓ ଜେଲକୁ ପଠାଇ ଦେଇଛି ଓ ପଠାଇ ଦେଇଛି ହଁ ତମର ଆଶା କେବେ ସତ ହବନି ମୁଁ ଅରୁଣ ବାବୁକୁ ଭଲ ପାଉଛି ତା ବିନା କେହି ବି ମତେ ଛୁଇଁ ପାରିବେନି କେହି ନୁହଁ এই ফলো এই সাবরে কাউরি আদিবাসী কহি তো পুরি বড় করে বউ হব এই সম্পদর স্বপ্ন রহিব আজি মহাত্মা তোর কেই বি বঞ্চাই পারিবেনি আজি বলাবো দাদে ও ফার্ম হাউস কে নেবে অনুটা তো জেল ফেরি বলি তুই যদি কথা মানিব তাহলে কোম্পানি ভিতরে রহিব বলো হ্যালো হ্যালো